अभी हमन के बीच हे अमलेश भैया ह। त चला थोड़ा सा पिक्चर के बारे में जानकारी लेथन, अउ कब आथे, कैसे अउ कितना मेहनत करिस भैया, तेकर बारे में हमन पूरा वीडियो मिलही। त भैया, सबसे पहले अपन बहुत बहुत धन्यवाद थोड़ा सा टाइम दे के लिए। हाँ, बिल्कुल, सबो के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, प्रणाम हवे आप सबो झन ला। पिक्चर के बारे में थोड़ा कुछ बता दो, ताकि हमन के ऑडियंस मन क्लियर हो जाए, अउ मन ला आशा लग रहा है पिक्चर के, बेसब्री से इंतजार रहिथे अपन के पिक्चर के, जैसे कि पिक्चर इस तबाही मचिस तेकर हिसाब से। बिल्कुल संगवारी हो, एकर फिल्म का नाम है गुइयां, जेकर प्रोड्यूसर हवे हमर मोहित सर जी और निर्देशक है हमर मनीष मानिकपुरी जी, जेमे मैं हा लीड रोल करत हूँ और मोर साथ में कोकास्ट हवे हेमा शुक्ला जी है। तो संगवारी हो, बहुत सुघर फिल्म हवे। फिल्म के स्टोरी लगभग मैं लिखे रहे हूँ, जेला सजाए है हमर मनीष मानिकपुरी सर जी ह, पूरा बेस्ट बना दे है। तो सब कोई कहत रहिथे कि अलग अलग स्टोरी चाहिए, अलग जोनर में चाहिए के। तो पहली बार मोला ज़्यादातर कॉमेडी करत नहीं देखे में मिलही। अब मोर बर ये परीक्षा के बात है कि मैं इतना अलग लिख डारे हन कि आदमी पचाए सकी नहीं। मोर लुके चल के दिखत है, गाँव देहात के आदमी हरों और ये नशा के ऊपर बनत है फिल्म ह। नार्कोटिक ड्रग्स कैसे शहर से धीरे धीरे गाँव में घुसत जात है, बहुत सारा आनी बानी के नशा कैसे गाँव में फैलत जात है। और वो हा नशा हा जो हीरो है, हीरोइन के फैमिली है, पूरा गाँव है, ओकर ऊपर कितना प्रभाव डालही, ओकर ऊपर फिल्म बनाए हन। और ये पिक्चर कब तक आ जाही भैया? ये हा सबसे लास्ट महीना बोलथे, का बोलथे ओला? दिसंबर। दिसंबर में आथे। दिसंबर में आ जाही। और ये पिक्चर भी बवाल मचाही, जैसे कि अभी ले शुरू होगे मया कहानी मचात है, ले शुरू होगे मया कहानी के लिए कुछ दो शब्द। ले शुरू होगे मया का कहानी बोल ही नहीं सकों कि ना। अनएक्सपेक्ट। हाँ, बिल्कुल नहीं बोल सकों कि इतना अगाध मया दुलार, बाप रे। आज भी 15वां दिन हरे, 16वां दिन हरे शायद, आज भी हाउसफुल चलत है। मैं तो सोचे नहीं रहे हूँ, मैं हमेशा बोलता हूँ, मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना मोला अभी भी टिकट नहीं मिलत बोलत है भाई। हाँ, मोला गारी देथे, मिलथे फोटो खिंचाए बर, त कैसे भैया टिकट नहीं मिला, टिकट मिला, देवाए से कहते तब। देखो संगवारी हो, यूट्यूब में मैं एकदम फ्री में देखात रहे हूँ और मोर बर बहुत बड़ी बात होथे कि आप घर से निकल के इतना धूप घाम कुछ भी बिना परवाह करे हुए आप मन हा ले शुरू होगे मया के कहानी के पूरा टीम ला और फिल्म ला मया दुलार देत हो, तो फिर आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। तो धन्यवाद भैया, इतना टाइम दे के लिए। और ये पिक्चर के भी हमन कामना करथन कि बहुत सुपर बिल्कुल, मैं तो आशा करूँ कि ये अलग जोनर के फिल्म है, तो फिर आदमी मन ला पसंद आही कि नहीं आही, मोर परीक्षा रही। बिल्कुल, बिल्कुल हाँ, भैया, तो अपने ऐसे छाप बनाए छत्तीसगढ़ में कि ये पिक्चर ला कोई रोक नहीं सके। और ये पिक्चर के आप मन ला बहुत बहुत बधाई देथन, ये पिक्चर भी सुपर डुपर हिट होए करके। और धन्यवाद भैया, इतना मन टाइम दे के। धन्यवाद, thank you so much. जय जोहार, जय छत्तीसगढ़।